Sri Gurubhyo Namaha. We have completed learning Ganesha Ashtakam, Krishna Manasika Pancha Upachara Puja, and we are also done with celebration of Ganesha Chaturthi and Krishna Jayanti. Now, as part of preparations for forthcoming Navaratri, we are going to learn compositions on Durga, Lakshmi, and Saraswati. As part of Navaratri preparation classes, we are going to first start with Saraswati Stotram, which is Agastya Muni Proktam, which means this Saraswati Stotram is composed by sage Agastya. We all know the famous Saraswati Slokam, which is Saraswati Namastubhyam Varade Kamarupini Vidyarambam Karishyami Siddhir Bhavatu Me Sada. So this stotram, this slokam is very famous among everybody, but most of us may not know from where this slokam is from. The famous slokam is from Saraswati Stotram, which is composed by sage Agastya. This slokam consists of various verses praising goddesses Saraswati. Let us learn this beautiful slokam together. Om Sri Ganeshaya Namaha. Ya Kundendu Tusharahara Dhavala. या कुन्देन्तु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या श्वेतपद्मासना या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवै सदा पूजिता या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवै सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा निशेषजाड्यापहा या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः
देवै सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापः दोर्भियुक्ता चतुर्भिः दोर्भियुक्ता चतुर्भिः स्फटिकमणिनिभैर् अक्षमालान् दधाना अक्षमालान् दधाना हस्तेनैकेन पद्मम् हस्तेनैकेन पद्मम् सितमपि च शुकम् सितमपि च शुकम् पुस्तकं चापरेण पुस्तकं चापरेण धोर्भियुक्ता चतुर्भिः स्फटिकमणिनिभैरक्षमालान् दधाना हस्तेनैकेन पद्मं सितमपि च शुकम् पुस्तकं चापरेण भासाङ्कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना भासाकुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासाकुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना भासमाना समाना भासाकुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयम् सा मे वाग्देवतेयम् निवसतु वदने निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना सर्वदा सुप्रसन्ना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना भासाकुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिनिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना. These portions are not covered in our last class. However, I am recording these portions as well so that you can refer it after our next class. Surasura sevita pada pankaja Surasura sevita pada pankaja. It is actually Sura Asura Sevita Pada Pankaja, which means the lotus feet of goddesses Saraswati is worshipped by both Suras, means Devas, and Asuras, means again Asuras, obviously. So
सुरासुरसेवित पाद पंकजा सुरासुरसेवित पाद पंकजा करे विराजत कमनीय पुस्तका करे विराजत कमनीय पुस्तका विरिंची पत्नी. Here Virinji means Lord Brahma. Saraswati is consort of Lord Brahma, hence she is called Virinji Patni. Virinchi Patni Kamalasana Sthita. Virinchi Patni Kamalasana Sthita. It is Kamalasana Sthita. Okay. विरिंची पत्नी कमलासन स्थिता सरस्वती नृत्यदुवाचि मे सदा सरस्वती नृत्यदुवाचि मे सदा सुरासुरसेवित पाद पंकजा करे विराजत कमनीय पुस्तका विरिंची पत्नी कमलासन स्थिता सरस्वती नृत्यतुवाचि मे सता. Sorry, it should be sada, not sata. Sada. सरस्वती नृत्यतुवाचि मे सदा सरस्वती सरसिज केसर प्रभा सरस्वती सरसिज केसर प्रभा तपस्विनी सित कमलासन प्रिया तपस्विनी सित कमलासन प्रिया घनस्तिनी कमल विलोललोचना घनस्तिनी कमल विलोललोचना मनस्विनी भवतु वरप्रसादिनी मनस्विनी भवतु वरप्रसादिनी सरस्वती सरसिज केसर प्रभा तपस्विनी सित कमलासन प्रिया घनस्तिनी कमल विलोललोचना मनस्विनी भवतु वरप्रसादिनी. With this a little bit difficult slokams from Saraswati Stotram is complete. In our forthcoming classes, we will be learning about the remaining part of Saraswati Stotram. Key point to remember here is this slokam is composed by sage Agastya, and this stotram, Parayanam of this stotram is very good for developing our knowledge. Thank you. Shri Gurubhyo Namaha. மூர்த்தி எல்லாம் வாழி எங்கள் மௌன குருவாழி அருள் வார்த்தை என்றும் வாழி அன்பர் வாழி பராபரமே. आदि गुरुनाथ स्वामी की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. हरि ओम.